अरे कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े। उसनेच बहिनी, हमरो छुछुआत ही नहीं आए। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खई संखरी ल अउ लगा दिही। अबे करही बिचारा ह। हेर तो कथे, जा न उंकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा नहीं जाना। अरे हे ना, कइसे करबे, संगा साथी में बइठे लागथे। अउ हेरी दिही त अउ सुत जथे। खाए ल नहीं देस, कथे, लइका ह रोवत हे, नहीं देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। ओला खाए के ला नहीं देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दिही, तब पति के जूठा परसादी महापरसादी, नारी बर। पति के जूठा परसादी, उमे ते हेर अउ खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हुआ। अउ कुड़ेरा वाला किही दई, त मंधवा के ल थोरे किहूं। बने पति, देवता पति। कइसे? अब आजकल तो काकरो जूठा चले नहीं खाना हे, अब समय उसने। अब ते कोरोना मरत हे, त ओला थोरे झपाबे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब एक बात, अब ये बीमारी मइनसे बर आहे, यहू समझ लो। कइसे? मइनसे बर आए नहीं। महाकाल के संदेश हे, देखो, मानव जनम धरे हो भइया, तो मानवता म रहो। बड़े भाग मानुष तन पावा, अउ हमन बड़े उत्तम तन पाए हन, अउ छोटे जीव ल मार मार के खाबे त बीमारी नहीं हे त काय हे? वो बीमारी कहाँ ला हे? चीन ले। त चीन के मन मइनसे थोरे सांप डेड़ू ल खाथे, अजरहा मन ते मन। उंहचे ल तो आहे कथे वो बीमारी ह। अउ जे मन गिन तहू मन मरिन, जे मन खाइन तहू मन मरिन, अउ जे मन खात हे तहू मन मरत हे। कइसे? जेला खाना हे तेला नी खाना हे, नी खाना हे तेला खाना हे। कइसे? बोकरा बरस वरस करथे जी? बोकरा हा कथों बरस करथे तुंहर गांव में? धुन लाइफ बॉय धर के तरिया जाथे नहाए बर। ना तो नहाए नहीं, ना तो ऐनी बरस नहीं करे, ते एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे आदमी। दुखही मुंह भाग ले बस्साथे, ते बरस वरस नहीं करतिस या। बिना साबुन के नहाबो तो दिन नहाए असन नहीं लागे। सेंटेड साबुन चाहिए, तेल चाहिए, घर के निकले के पहिली सेंट चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचथन त निकलथा। ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाए नहीं, तेला झरथे आदमी। कइसे? मछरी, मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही, भगवान कसम गा। अब तुमन नहीं, काली थूकेच बर जाबे तरिया, झन नहाबे ते हा, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे, है नी? ते थूक दे, गप गप ले लील दिही, तेला आदमी खात, उला सियान मन हाना बनाए, हत तोरे दोखहा थूके ल चांटत हस कही, ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हे, सूरा, नायडू कथों बरहा जी। ओ बिहनिया ल ढील दे, ओ घूमथे, कतका धूल हे रे मोर एरिया कहिके। आई, जेला पाबे तेला खाबे, त बीमारी नहीं हे काय? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब मइनसे बर आहे, दूसरा जीव बर नहीं आहे जी। कइसे? कुकुर ल वैक्सीन लगे हे? धुन भैंसा लगा, गरम पानी पीथे का ओहा? हमर गांव सब क्वारंटाइन में रखे रहिस, वो भट्ठा गिरिन ते मन ला, अउ झिल्ली में दे भात ला, अतका अतका भात बांच जाय, कुकुर दौड़े। मैं कहां वो मन मरही त मरही, ये कार मर, एक ठन कुकुर नहीं मरिस भैया। कुकुर ल मरे कोई डर नहीं हे। हव, वह डामर रोड में सूत देथे नींद भर, ओमे गाड़ी चलत ते में सूत दिही, आ तोर हिम्मत हे चपक कहे। कइसे? अब हमन वह कूलर लगा के सूतबो, तिहां नींद नहीं परे। काबर? हमन ला चिंता हे ना मरे के। अउ जे मरे बर डर रही, तेल भगवान नहीं मिले हे। जे मरे बर नहीं डर रहिस ना, तिही ल भगवान मिलिस। भक्त प्रहलाद आगी में बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मरे बर डर रहिस का भक्त प्रहलाद ह? आगी में बइठी ते बांची, चल तो गैस सिलेंडर में बइठ। वो फुहारा देबे तेमे प्राण निकल जही। कइसे? सबरी वह जंगल में समय ल काट दिस गा, है नी? जवानी से लेकर बुढ़ापा तक सांप से रुचाप देतिस, बाघ भालू खा देतिस, न उहाँ लाइन, न घर, न कुरिया, न परोस, न कहीं। जवानी तक बुढ़ापा तक भगवान मिल गे ना। कइसे? हनुमान जी अपन छाती ल चीर दिस अइसे, मोर ला झन देख, मैं मरे बर नी आय। कई झन एला देखथे, चिरही का दई के बतात हवो, मोर काठी पारे बर नी आय मैं। कइसे? ओ हनुमान जी चीर दिस, अउ चीरिस त ओकर करेजा म का दिखिस? राम जानकी दिख गे ना, त जेकर हृदय में भगवान हे ते मरही कइसे? अजर अमर होगे, चारों जुग परताप तुम्हारा। शंकर जी जहर ल पी दिस, जहर ल पीही ते बांचही, ओ नी सोचिस मर जाहूं का कही, पी देथों देखे जाही कि। अब बांच गे, आज ले महाकाल बन गे, दूसरा के जीव लेवइया बन गे हो महाकाल। वो खड़े होगे नहीं, त फेर दुनिया परलय हो जही, अतका पावर। अउ वो प्राण ला सौंप दिस भगवान ऊपर, तिही मारने वाला, बचाने वाला मालिक। जे मरे बर नहीं डर रहिस ना, तिही ल भगवान मिले हे। हव, महूं नहीं मरों, पांच घांव फेन, है नी, रेसल होगे हे मोर। हव, एक घांव तो एक्सीडेंट होगे गा, तुंहर गांव के एक झन सरपंच हे, धुन कोटवार हे, काय ददा? हव, थोड़ा विकलांग टाइप के हे वो। कोटवार हे का? मोला घटकर्रा मोहन नारियल दे रिहिसे, अउ उही रात के एक्सीडेंट होगे, कोलिहा म झपा गे, भस ले कोलिहा निकल गे, सर के ब्रेक परिस, माड़ी भार गिरेन, तेमे गिट्टी खुसर गे, काला आते ही, है नी, नी आए सके, नहीं तो पहली आ जा रहते मैं कीर्तन में तुंहर गांव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आज से लगभग 10 साल पहली की बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव चौथिया चल की, हाँ, लेन गा चल तोरो त बेटी भाई का चघ गेंव। अउ गाड़ी के नाव देखेंव त पवन पुत्र, पवन पुत्र, अब हमरे बिरादरी वाला हन केहेन बजरंग बली। अब बइठ गेंव, अउ जाड़ा पदर जात रहन चौथिया, है नी, त गाड़ी के नाव पवन पुत्र हे, ड्राइवर ह थोरे पवन पुत्र हे। वो पीदार रहय डोकहा ह गा, वो गरजई कर भटंग ले पटका दी। त गा, वो गेट रहय ती डहर चपका गे, नान नान लइका मन वहा खिड़की ल फोर के निकले, अउ चक्का घुमात रहय, उ डहर ले से तीरेन। हव, एक झन बेंदरा चुआ गे हे, वो छोकरी शादी होके, है नी, वो दारी पढ़त रहय। अउ ओला झींक के निकालेन गा, मैं कूदहूं कहे, तीन चार रहा पड़ दूहूं तोला के। एक काल ले निकालत हन, इहां ले कूदबे त हाथ गोड़ ल टोरे बर हे, अइसे कहे। आज ले कीर्तन में जाथों त कथे, ते ओ दिन मारी देते न महाराज कथे, तब एक जीव ल बचात हन, काल ले तऊ कूदबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। ओमे बांचेन, एक घांव गेट फूट गे, कीर्तन में गे रहेन, पेट्रोमैक्स वाला, ओ पूरा आग लग गे, भुंजा गे, उ दिन ले त करिया गे वो, कनी वो कर रहे महूं। अब भुंजा हे कइसे दिखही? पूरा बकला ओदर गे। अउ वो महासमुंद हॉस्पिटल में रहन, महाराज मन सब सिरकट्टी वाला मन फोन करिन, "क्या हो गया?" कथे, "गैस फूट गया।" "कीर्तन वाला कैसा है?" कथे, "बेहोश हो गया।" "और क्या हुआ है?" कथे, "जर गया है।" अब मलहम लगाए, वो नर्स आए ते, अब मलहम लगाए, वो कहे, "दो कि तुमन कइसे बांच गेव महाराज? रायपुर में पूरा मोहल्ला के मन मर गे।" कहे, "अब कइसे करबो दई, बांच गेन ते।" एक दिन किहिस, दू दिन किहिस, वो रोज आए त उसने कहे, "तुमन कइसे बांच गेव?" घुसिया गे मैं, "हमन बांच गेन, तोर करेजा म आगी धरत हे।" "कइसे बोलते हो?" कथे, "ते कइसे बोलथस दुखही?" अइसे कहे, "मत आबे, तोर मलहम ल लेके जाव दा, तोर कर हम, ते जरे म नून डारे ला हे।" डॉक्टर आगे, "क्या हो गया महाराज?" कथे, "अइसने नस राखबे।" कइसे? एला कहीं ज्ञान नहीं हे बोले चाले के। वो जियइया दू दिन के हे, एक दिन में मर जाही। एकर दवाई बूटी ल मत लगा भइया, लेके हूँ। "मत आना इहाँ," कथे, "हव, मती आबे, नितेदारी तोला सूजी दूहूँ मैं।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे अइसे तक चार घांव बांच गेंव, अब मरबे नहीं कर। त गा, ये घांव जतमई जंगल में बूंदी ऊपर, ये देख रे सा, कुम्हर मरा कर बीच में बइठे रहे, हमन ओती लाइन कीर्तन ले, फट ले झपा गेन गा, कहाँ के, कइसे कइसे हो, गाड़ी बंद हो गे। धन तो लाइट बंद हो गे, नहीं तो दिन झपटे रहती समय। अउ रेंगी तहन, अब का करन, लटपट चालू कर कुरा कहें, पांच घांव बांच गेंव, अब नी मरों कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। चलो, चलो, बराती जाना है। तब तो लंकापुरी ले अउ जनकपुरी ले पहुंचे लगे शेष नारायण के घर में बराती। त गा, आए हम बराती, बरात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ ले। आए हम बराती, बरात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। सुंदर जनक जी और हाँ, मेघनाथ के बराती दोनों पहुंचे लगे कहाँ? शेष नारायण के घर में। शिव जी और पार्वती कन्यादान करे बर आत हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। सुंदर शिव जी पार्वती कन्यादान करे लगे सुलोचना।